मेरठे बलेट आवे समाजवादी आंडवाट कौरत क्यूवे एक रुशिया चीन मध्य आदपो आंडवागे एकदम से हेत्ते बले गाते धनवादी आंडवाट अब क्यूवे न एक अमेरिका वे पिता मध्य आदपो आंडवाला नमु दिदास पालवे जनवाड़ी जनाधिपति मतिवर ने इतिहास कवदा पथमे अद्यकुण तरम विदेशी अतपीन तिगुणा मेरटे देशपालने बरपतल विधियट विदेशी रटवा अतपवान पटांग दिदास नमे अभी युद्ध दीन वाइन पास अपेरटट इव विदेशी बलवेग कवदावत ये युद्ध अभी दिनाय के मुलिम मे मेदिहत्वी मौने दिदास दाय जनाधिपति मतिवर्णी नमो मेरटे जनता ये उत्साह तीरणात्मक विधियट पराजय नमो दिदास पाल विधि एक सज्जाति पक्षी नायक तरग युवत्ला हूद अपेक्षक इद्रिपत कल युत के तीरने कले कौदेला उबलदान दिदास पाल विधि यहाँ पालेट आवट पास हतुरु हमुदावा कुसिंग लंकाव आक्रमण कर बल्ले अलगत्ता वगे तत्व तमही अति रटबेदी मठ विरुद्ध मुझ जातिकवादी कंदूरटम ये गोल्लो भारदूना मे रट जाति सुरखीन महासंग्रे हटत् प्रधान भिक्षुन्वांसेला बोरु चोदना मत हिरे दम पेडियम पेन्वे पांसल अलिया तुम पास ये बौद्धांग पेरहर संस्कृति वरकरास्तवाद पराजय करटरक सन्नद हमद अकर्माण्यकम सोलदादेल आरक्षक मांडलिक प्रधानिया दवा तोरगा त्रिविध हमद सामाजिक अतंगूट अरगेन बोरुचोदना मत सतिगण मासगण औदुगण बंधनागर कथकरला बोरु नडुभवर हेम कले मे रणवीरो नवे उलुसा मिनीमरो के नादास लंकावे मिनीसुंगे उल्वट दमला लोके प्रचारे चातिकवादी कंदूरे देशपालन्यंट दिन्न पुलवान सियलुम दडवाम दुन्ना विमर्शनों को मिशन पत करला पुलिस से गेन्नुआ मास गणन रिमांड कला बोरु नडु पैवरुआ मे सेर मगले मेरटे जातिकवादी कंदूर सा मुलिम विनाश करला अलुत व्यवस्था वक सम्मत करला रट बेदल इवरे अक्रा युद्धे करान बेरवन दी मे विद्य देशपालन मेहम वलिंग करान हैदुआ दिदास दान मे नवंबर मासे अभी जनाधिपति वर ने दिन पुनिसा ए सैलसुम अवसान क्रियात्मक करान बेरवना नमु जात्यांतर देशीय कुमंत्रण कार्य तम वेडे अतरल अलू जनाधिपति पत्लास्पयात बटीर तानापति कार्यालय का सेविका वा पैरगिन प्रश्न कलाय के रंगदू बोरु नाडगम अभी कौरुद्यक् अलू तांडोट हुस्म गन्नवादीन मे कुमंत्रण कार्य सूदान नति भाव एक पेणुना दिदास पालवे मेरठी बलयाल जहापालन मंत्रण कार्य एगोलंग विदेशी हांपुतुट दीप पुरुंद पत्र तमय दिदास पालवे अक्टूबर मासे एक सज्जाति मानव हिमिका कौंसिल लंकावे समानुग्रह संबंध करियाई एक योजना एक सेलमकली लंकावे हमुदाव युद्ध अपराध कराई के पीलिगाने का इट बस युद्ध अपराध चोदना विभाग करान विदेशी विनिशकर्वन हा परिचोद के अन्न सहित विशेष अधिकरण पीठवान एक गुणा उसावी नडुआ गुणुकरण तरम साक्षी नतिगुणा मानव हिमिका उल्लंघने कलाय खेल सक्या का ये न सन्नद हमुदा सामाजिक परिपालन क्रियादाम सेविंग इवत करान हेगोलो बारगत्ता मेके अरगुण होने लंकावे त्रिमुदा हमुदावे जीवगुणे बिदला कारबानिय कर लदान
තියායක යෝජනාවේ ප්‍රධානම පොරොන්දු කියපු ආකාරයටම ක්‍රියාත්මක කරන්න බැරි වුණත් ඒවා වෙනත් ආකාරයකට ක්‍රියාත්මක කරන්න ව්‍යාපාරණ ආණ්ඩුව අලුත් නීති සම්මත කරලා තියෙනවා 2016 අක්තෝබර් මාසයේදී පාර්ලිමේන්තුවේ විවාදයකට ඉඩ නොදී යහපාලකව අතුරුදහන් වූවන්ගේ කාර්යාල පනත බලහත්කාරයෙන් සම්බන්ධ කරගත්තා කාර්යාලයක් කිව්වම ඒක ඇත්තටම සිතාසි නිකුස් කරන්න සාක්ෂිකරුවන් කැඳවන්න විභාග පවත්වන්න බලය තියෙන විනිශ්චය සභාවක් ඒකේ නිලධාරීන්ට ඕනෑම හමුදා කඳුරක් පොලිස් ස්ථානයක් බන්ධනාගාරයක් වරෙන්දි නැතුව සෝදිසි කරලා ඕනෑම ලියවිල්ලක් හෝ භාණ්ඩයක් තමන් සන්තකයට ගන්න පුළුවන් राज्य रहस पानते विधि विधान वर्ट पटहनी बुद्धियांश सन्नदेलुम राज्य आयतन में अतुदान कार्यालय संपूर्ण सहयोग नीतियम बंदो दिदास दहाटे मार्त मासे महासंग्रत दड़ विरोधात्मक अतुदान करवीं वर्ट एर जात्यांतर प्रज्ञाप्त लंका बलात्मक करंड 2018 අංක 5 දරන පනත යාපාලකව සම්බන්ධ කරගත්තා. ඒකෙන් ඇත්තටම කෙරෙන්නේ අතුරුදහන් වුවන් හොයන එක නොවේ. ලංකාවේ හමුදා සමාජිකයන් දඩයම් කරන එක. මේ නීතිය යටතේ ලංකාව තුල අතුරුදහන් කරවීමක් සිදු කළාය කියලා සැක කරන පුද්ගලයෙකු විදේශීය රටකට උදර්පණය කරගෙන ඌට විරුද්ධව මේ රටේදී නඩු පවරන්න නැතිනම් ජාත්‍යන්තර අපරාධ අධිකරණයට බාර දීම කරන්න පුළුවන් 2018 අගෝස්තු මාසයේදී අපරාධ කටයුතු වලදී අන්‍යෝන්‍ය උපකාර සැලසීම් වරතට යාපාලන ආණ්ඩුව ගෙනාපු අංක 24යි දරන සංශෝධන පනතෙන් ගෙරෙන්නේ විදේශීය රටකට නැතිනම් ජාත්‍යන්තර අපරාධ අධිකරණයට ලංකාව තුල ඒගොල්ලන්ට අවශ්‍ය සැකකරුවන් නැතිනම් සාක්ෂිකරුවන් සොයා ගන්න ඒ නඩුවලට අවශ්‍ය සාක්ෂි ලංකාවෙන් ගෙන්වා ගන්න යාන්ත්‍රණයක් හදන එක එක්සත් ජාතීන්ගේ මානව හිමිකම් කොමසාරිස් ශ්‍රී ලංකාවේ යුද අපරාධ කළ බවට සැක කරන සන්නද හමුදා සමාජිකයන්ට විරුද්ධව තම තමන්ගේ රටවල යුනිවර්සල් ජුරිස්ඩික්ෂන් සංකල්පයේ යටතේ නඩු පවරන්න කියලා බටහිර රටවල් වලින් දැනටමත් ඉල්ලීමක් කරලායි තියෙන්නේ 2019 ජනාධිපතිවරණේ යහපාලකගේ දිනුව නම් මේ ඔක්කොම ක්‍රියාත්මක කරලා ලංකාව විවරම කරලා දානවා මේ දේශ විදේශ කුමන්ත්‍රණ තීරාත්මක විදියට පරාජය කරන්න අපිට තාමත්ම ප්‍රබල ජනවරමක් ඕන වෙනවා ඔබට මතක ඇති 2018 අවසානයේදී යහපාල නාඩුව දෙකට බෙදිලා හිඳ වැටිමින් තිබුණු අවස්ථාවදීත් තමන් ඇති කරපු ආණ්ඩුව රැකගන්න පටහිර තානාපති කාර්යාලවල නිලධාරි පාර්ලිමේන්තුවේ අමුත්තන්ගේ ගැලරියේ ඉඳගෙන යහපාලන කතානායකවරයා ගත්තු ක්‍රියාමාර්ගවලට අත්පුඩි ගසමින් ඔල්වරසන් දෙමි සහයෝගය දක්වපු ආකාරය ජනාධිපතිවරණය පරිදුනට කුමන්ත්‍රණ කාර්යෝ වැඩේ අත්හැරලා නැති බව मम महाजनता इलिमतमी देशपालन कारण हेम वेलाम लुकुचित्रे सीतागा अभी रटकाट मून धीरती ताजनी हटियट देशपालन के वशं वैदगत कारण मनोवाद नोदगत कारण मनोवाद तेरू बेरू करगा बरी गुण अभी विनाशन आरोगन महता के मलगे සමාජ දුරස්ථභාවය හරියටම රැකුණා 2011 දී කවුරු හරි ක්‍රිකට් තරගයක් පාවලා දුන්නද වගේ දේවල් ගැන විවිධ අයට නොයෙක් කාරණා කියන්න පුළුවන් මොකද ඕවා දේශපාලන වශයෙන් වැදගත් කාරණා නෙවෙයි 2019 නොවැම්බර් මාසයේ ගෝඨාභය රාජපක්ෂ ජනාධිපතිතුමා බලයට ආවට පස්සේ අපිට මුහුණ දෙන්න වුණු ලොකුම ප්‍රශ්නේ තමයි කොයි 19 අසංගතය අන්නේ ලොකු ප්‍රශ්නයට සාර්ථක මොහොත දුන්නද කියන එකයි මෙතන වැදගත් වෙන්නේ මම පැහැදිලිව කියනවා කොයි 19 පාලනය අතින් ලෝකෙ ඉදිරියෙම ඉන්න රටක් අපි නව ශ්‍රීලන්තේ බව ඉන්නේ අපිට වඩා ඊට පස්සේ වියට්නාමයේ හොංකොං ආ තායිවාන් වගේ රටවල්
कोई दानमय वागे रोग पालने करने हैं ठीक है ना गाते दिदास तूने सांस वसंगते में बैठा काल अभी टे वागे रोग गए ना लोगो अत्यधिक वाक तेतु दम है कोई दानमय में मट्ट मट्ट पालने कर दिए पिटरा टिंगे ना आसाद त्यान समाज ये टकियों इतराई आयमत या त्या में ही अति वैन यहाँ पालन कालिया भले हितिया ना एक उल्लंघन पुलवान द कोई धन में विजेत पालने करा अभी वैधगत देवल मनोहार नौ वैधगत देवल मनोहार द केलो देनुंगा रखें हम वेलाय में लोगों चित्रे के नहीं तो अपने जानता हो दिनों करुण अम्मान कोटि संविधानी इन्नो कोटे हम दा अंदुरोल टा घाला से बोलूं धास का ना मर्पु पाव क्यों आई गया यहाँ पालन विपक्षे उड़ा पानी नहीं आती अभी पाव ये दा देख का लुकुचित्रे आटपात कर ला वेना वेना कारण इस राट दान कोई तराम ली सी दगेला मेकिंग पेनो दिदास पहे नवंबर मासे मजालादी पति उन आटपासे अभी कोटि संविधानी सामुली में विनाश कर ला दैम्मा करुणा एकाले त्रस्तवादे බුදුන් වාදයක් දෙකම අතහැරලා කොටි සංවිධානයෙන් ඉවත් වෙලා යුද හමුදා බුද්ධියංශයට යටත් වෙච්ච නිසා ඕ කොටි සංවිධානය එක විනාශු වුණේ නැහැ ප්‍රභාකරන්ගේ මෘතදේහ හඳුනා ගන්න අපි යව්වෙත් කරුණාව කරුණා මෙන්න මෙහෙම කිව්වා ඒ නිසා ඔබේ වඩනා ඡන්දේ යහපාලන පාර්ශවයට දෙන්න කියලා ඉල්ලන කට්ටියගේ කෙරුවාව ගැන සොයලා බලන්න වටිනවා මේ අය 1989 මේදී ත්‍රස්තවාදීන්ගේ හිත දිනා ගන්න කියලා මෝඩ විදියට ආයුධ ලොරි ගණන් මුදල් ගෝණි ගණන් කොටි සංවිධානයට දුන්නා ඊට පස්සේ කොටි අපිට ගැහුවේ ඒ ආයුධ වලින්මයි 2002 දී ඒගොල්ලෝ සටන් විරාම ගිවිසුමෙන් උතුරු නැගෙනහිර පළාත් දෙකම ප්‍රභාකරන්ට ලියලා දුන්නා යාපාලන ආණ්ඩුව ඒ කාලේ රට බෙදන්න අලුත් ව්‍යවස්ථාවක් කෙටුම්පත් කළා ඊට පස්සේ බිදුම්වාදී ව්‍යවස්ථාවේ මූලධර්ම සියල්ල 2019 ජනාධිපතිවරණ ප්‍රතිපත්ති ප්‍රකාශයටත් ඇතුල් කළා කරුණා මිනි මරපු කාලයත් ඊට පසුවත් අද දක්වාම යහපාලන පාර්ශවයේ න්‍යාය පත්‍රයේ තියෙන්නේ මේ රට බෙදන එක කරුණා මිනි මරණ එක අත්හැරියත් යහපාලකයෝ රට බෙදන එක නම් අත්හැරලා නැහැ ඒකයි අපි මෙතන දේරු ගන්න ඕන කරුණා කිව්වා දේවල් ගැන දැන් කොහොමද විමර්ශනය පැවැත්වෙනවා CID එකේ ඉතින් පොඩි චිත්‍රය දිහා බලලා ලොකු චිත්‍රයේ මොහොතකට හරි අමතක ගොලොත් සිද්ධවන්නේ විනාශයක් ඒකයි මම හැම වෙලාවෙම අවධානය කරන්නේ පොඩි චිත්‍රය නොවේ ලොකු චිත්‍රය ගැනම අවධානය යොමු කරන්න ඕන කියලා පොඩි පොඩි සිල්ලල කාරණා මත ඡන්දය දෙන්න ගියොත් अपे रटा जात्यात आगमन संस्कृत्यात बतु परंपरावे अनागत्यात स्याल्ल मिवर वेलाय नवतीन्नी जानताव हेम विटम मेनेहि करन्न ओन मे रट सार्थकव पालने करन्न आर्थिक दियुणुव अति करन्न त्रस्तवादिय तुरन् करला जानतावगे आरक्षाव तावरु करन्न पुलुवन् काटद मतिवरण कलट वेलावट पवत्तला प्रजातंत्रवादिय तावरु करन्न पुलुवन् काटद मतु परंपरावट निदासे जीवत भी है कि आडंबर भी है कि लंका व गोडनगाने पुलवां काट देगा किन प्रश्न है एक तो उत्तरे मुकद्द कियला मम किया नोना नहीं हैमर श्रीलंके के उमो एक दानो स्तुति उपजे मटे तेरुवान सारनाई देवी पीड़ाई